लखन सिया रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचरित मानस के सुनइया जम्मो दीदी, भाई, बहिनी, लइका, सियान मन ला आज पुनः हमर सीजी चंदू परिवार की ओर से आप ला बहुत, बहुत, बहुत धन्यवाद भैया। आज भगवान के पुनः हमर ऊपर कृपा होहे कि आप मन ला आज हम फेर भगवान श्री रामचंद्र जी के जेन अमृतमय गाथा हे, ओला सुनाए के प्रयास करबो। वैसे तो भगवान के कथा बहुत ही अगम अपार हे भैया, एला बड़े बड़े ऋषि मुनि मन, महात्मा मन पार नइ पाइस, त हम तो एक तुच्छ बुद्धि के इंसान अन, आप मन ला सुनाए के प्रयास करबो, अउ गलती होही तेला क्षमा प्रदान करहा। त चला गीत संगीत ला शुरू करथन। अउ रामायण कथा ला प्रारंभ करे से पहिली संगीत के देवी माता सरस्वती के चरण म काव्य पुष्पांजलि अर्पित करथन, फिर तत्पश्चात कथा प्रसंग की ओर अग्रसर होबो। बोल सियावर रामचंद्र की जय। जयति जय माँ शारदे, जयति वीणा वादिनी, शुभ्रवसना शुभ्र तव शुभ, जयति ज्ञान प्रकाशिनी। ज्ञान की भंडार हो माँ, गहरे सागर की तरह, ज्ञान गंगा की छवि तू, जैसे नभ छवि चांदनी। हाँ, जयति जय माँ शारदे, जयति वीणा वादिनी। बोलो सियावर रामचंद्र की जय। तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर होगे गा। गाँव गली अउ नगर शहर मा शोर होगे ना। तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर होगे गा। सियावर रामचंद्र की जय। जय सिया कका, कथा ल कही। बिनु सतसंग न हरि कथा, तेहि बिन मोह न भाग। मोह गए बिन राम पद, होई ना दृढ़ अनुराग। रामायण कथा सुनइया जतना भी हमर दाई दीदी भैया हव, आप सब ला हमर मानस परिवार की ओर से सादर प्रणाम जात हे भैया, स्वीकार करहव। आव भगवान के कथा अगाध हे, बहुत सुंदर प्रसंग चलत हे। रानी कैकई जउन हे, राजा दशरथ से जेन ओखर दू ठा वरदान, जेला ओह धरोहर के रूप म राजा के पास रखे रहिस हे, ओ वरदान ल भैया राजा दशरथ से मंगत हे रानी कैकई ह। अउ कहत हे कि हे राजन, मोर दूनों वरदान ला दे दे कहिके। त राजा दशरथ कहत हे, मांग ले ना रानी, का वरदान हे कहिके। त कैकई मंगत हे। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, अउ देहु प्रथम बर भरतहि टीका। रानी कैकई जउन हे, राजा दशरथ से कथे कि हे राजन, पहला वरदान मोर आपसे ये हे कि मोर भरत ला राज तिलक दे दे। अउ दूसर बर मांगंव कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी। हे राजन, मैं जेन दूसरा वरदान मांगे ल जात हंव, ओला फेल मत करबे। भले मोर पहला वरदान ला फेल कर देबे, लेकिन दूसरा वरदान ला फेल मत करबे। त राजा दशरथ कथे, ओहू ला मांग ले रानी, का दूसरा वरदान हे तेला कहिथे। तापस वेश विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवासी। तपसी के वेश धारण करके मन म उदासीनता होके राम 14 साल के लिए बनवास जाही। मोर यही आपसे दूसरा वरदान हे स्वामी कहिके कैकई मांगत हे। फिर आगे का होही, एक सुंदर भजन के बाद श्रवण करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। अभी हमर सीडीआर काका आप ला बहुत बढ़िया कथा सुनाइस, ओही कथा से संबंधित आव एक प्यारा सा आप ला भजन मैं सुनात हंव। भरत ला दे दे राज तिलक अउ, भरत ला दे दे राज तिलक, बनवास राम हा जाही। मोला दू ठन दे वरदान गा राजा, कोन दिन काम आही। मोला दू ठन दे वरदान गा राजा, कोन दिन काम आही। हमर वीडियो यदि आप ला पसंद आइस होही त हमर चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहा। अभी रामायण के बहुत सारा आप ला भजन सुनाहूँ, त हमर चैनल में बने रहिहा, सब्सक्राइब करके रखे रहिहा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय श्री।